नगरीरो उद्धार, पिढीरो उद्धार, उद्धार, उद्धार। हा, आचरण पाचरण काई बोलू, बिया चांदी सोनो मोजन मेलू। अरे भाईयो, करतानी आज हम देखरे छा, हम येती छेटी जारे छा, नामेती। नामेती छेटी जायती, सत आचे विचारेती छेटी जायरीती, पण जर घरे माई, हमार तांडे माई, हमार जीवने माई, काई बदल पडरो छ, तम दिटे, ऊ बदल, पुरुषो। बाबेर बेटा वात मानेनी, ए सासूर बोली काई सणेनी, ए बाईन मालक गणेनी, ए बाबेर बापेर बेटा वात मानेनी, सासून बोली काई सणेनी, बाई मालकेने काई करे। खर वातेती, सत्य वातेती, भगवाने नामेती छेटी जायती, घरे घरे रोग भरागो। घरे घरे रोग भरागो। हा, आग दशरथ राजा, रामेन को बेटा 14 वर्ष 14 दिन वनवास। हा, को कोनी करो, मासी याडीर वात मानो, आपण सगी याडीर वात मानानी। कैकेयी की, राम जो 14 वर्ष 14 दिन वनवास, हम सगी याडीर वात मानानी। भाई भरते सारू राजगादी मांगी याडी, राजगादी कीदो कोनी। लक्ष्मणेन वनवास कोनी र, रामेन वनवास र, पण भाई करता भाई ऊ चलो गो। मेरे भाइयो, ई नीति र, ऊ मर्यादो र, आज येन बदल हानु का छ? अरे, बाप जर क, ऊ वात मान बेटा। सासू म्हणा गोडी कोनी बोलती ती। अब मालक जर डोळा काढे तो बाई चमक जाती ती। अब मालक जर डोळा काढे तो बाई परती जाबडी दिसस। जाबडी दिसस, ई प्रकार हो। ये कारण ऊ छ भगवानेर नाम विषय। करतानी नामे सामु वळो। सत्संगे माई आओ।